बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसा के। सारंगढ़ म प्रधानमंत्री आवास योजना के अंतर्गत आए हितग्राही मन के राशि ला रोजगार सहायक अउ सरपंच के मिलीभगत ले गलत तरीका ले हेराफेरी कर अपन परिवार वाले मन के खाता म डारे के अउ ओखर बाद गबन करे के मामला आघू आए हे। देखव दिनेश जोल्हे के रिपोर्ट। दरअसल पूरा मामला सारंगढ़ जनपद क्षेत्र के ग्राम पंचायत साल्हे के आय, जिहां प्रधानमंत्री आवास योजना के हितग्राही खोलबहरा, जमुनाबाई, दशोदा, रामप्यारा, सीताबाई, गेंदबाई, ईश्वर प्रसाद, ये सब्बो हितग्राही के घर बने त लगभग एक बछर हो गे हे, फेर मजदूरी दर के राशि ला रोजगार सहायक ह घपला करके फेर मजदूरी दर के राशि ला रोजगार सहायक ह घपला करके अपन परिवार अउ सरपंच परिवार ला लाभ देवात हे। जब एकर जानकारी लेहे बर हमर रिपोर्टर रोजगार सहायक ला संपर्क करना चाहिस, त ओ ह जानकारी देहे ले इनकार कर दिस। हितग्राही मन के एमा का कहना हे, सुनव जरा। निकले बा, वो करीबन हो गया है, साल भर हो गया। बन गिस कंप्लीट? हाँ, कंप्लीट हो गया पूरा। ओकर बात करी राशि तोर किस्त के, पूरा किस्त मिल गया? हाँ, पूरा किस्त मिल गया। मजदूरी दर के का हाल चाल है? मजदूरी दर के, अब मजदूरी वही 13, 10,000 के ना आसपास जैसे इसने आए हैं। अब बाकी है ना वो दलाल के, वो का बोलथे, बेदराम, वो महेश के नामे ना वो ट्रांसफर हो गए हुआ। अच्छा, ओई मन के खाता म जैसे चल दे। त ओई मन आप मन के यहाँ काम कर रहे हैं का? ना, काम वो नहीं करे। तो ओमन के नाम का चल दे फिर? अब पता नहीं, आप सहकारी सचिव ला बोलेन कि इसने इसने है, तब पूरा तोर पैसा चल दे तोर खाता में, ऐसे बोलिस। अच्छा, रोजगार सचिव के कुछ रिलेशन के है का? हाँ, रिलेशन के ओमन के। अच्छा, मतलब ओमन के नाम चल दे। हाँ, ओई मन के नाम चल दे। ये विषय में बात कर रहे हैं का रोजगार सचिव ला? हाँ, बात कर रहे हैं, तब बाकी तो जैसे खाता में पूरा पैसा मजदूरी पहुंच गया है, ऐसे बोलिस। का नाम है रोजगार सचिव के? चंद्राम। नहीं मिले सर, एको रुपया नहीं मिले है। और रोजगार सहायक ला पूछेन तो तुम्हार खाता में चल दे कैसे, फिर हमन अपन खाता ला चेक करेन। हाँ। तब खाता में एको रुपया नहीं बतात हे। अच्छा, नहीं पता चलत हे। नहीं पता चलत हे। सुनने में आ रही थी कि कोई दूसरा मन के नाम से राशि जनरेट करवा दिया गया है। अब ओला पता नहीं रहिस मोला, लेकिन अब पाछू पता चलिस हे कि अच्छा, अच्छा। भगवान प्रसाद अउ कोई दो तीन झन के नाम है, वो पैसा, अच्छा, आ गए हमन के। ओ मन के खाता में चल दे। ओ मन के खाता में चल दे। तो मतलब भगवान प्रसाद, मीना, महेश, फागूराम। हाँ। कौन है ये मन, कौन है? आप मन के काम करने वाला है का? काम करने वाला नो है सर, हमन हमें तुरंत काम करे हन, अउ लेबर मिस्त्री अउ ले रहेन। अच्छा, मतलब जे मन के नाम से राशि के है, जे बात करी भगवान प्रसाद, मीना है, महेश, फागूराम, ये मन आप मन के घर में काम करे कि नहीं करे? नहीं करे है सर, हमन। ये मन ला नहीं कम पाते का? कहाँ के आदमी दे मन? ओला पता नहीं सर, एक झन मात्र भगवान प्रसाद ला जानत हन। कौन है वहाँ गाँव के? गाँव के तो सरपंच के भाई लगथे मोला वो। अच्छा, वही है कदा? हाँ। बाकी ये मन आप मन के मकान में काम नहीं करे? नहीं करे। रोजगार सचिव बात कर रहे हैं विषय में? कर रहे हैं सर, ओला तो अब वो नहीं बताइस मोला, लेकिन। आप मन के आवास बने है प्रधानमंत्री आवास योजना, काकर नाम से है? हमर माँ के नाम से, सीता बाई चौहान। अच्छा, बात करी एकर पेमेंट के, तो का स्थिति है अभी आप मन के पेमेंट के किस्त पा है? अभी तो तीन किस्त मिल गए हैं, लेकिन जो लेबर मिस्त्री के है, लेबर पेमेंट? हाँ, लेबर पेमेंट। हाँ, हाँ। वो हाँ, ओते पूरा नहीं मिले। अच्छा, तो कतना पाए हो लेबर पेमेंट ला, मजदूरी दर राशि ला? 5-6 हजार मिले हैं। अच्छा, तो का कहते रोजगार सहायक ला कहे रहा? कहे रहे तो सब डला गए कहते। अच्छा, बात करी आप मन के मजदूरी दर के राशि के, त कोई महेश राम और ये चंद्रिका के नाम से चढ़ा गया राशि। तब सोर पारते नहीं है ना वो मोला। नहीं, वेदराम नेताम और महेश कौन है, ये मतलब जानता आप मन? नहीं जानो, दलाल के मन। अच्छा, आप मन के आवास में काम कर रही का? नहीं करे है। नहीं करे है? नहीं करे है। रोजगार सहायक कहाँ के? रोजगार सहायक। जो सचिव है ना, रोजगार सचिव कहाँ, हाँ, कौन गांव के? दलाल के। ये ओमन के रिलेशन के है का? हाँ, हाँ, वही। अच्छा, बाकी आप मन के हम खास नहीं जानतन, काबे के हमन में काम करे नहीं, तन काल जानबो। बाकी महेश मन आप मन के यहाँ काम नहीं करे? नहीं करे। वेदराम नेताम महेश। सारंगढ़ ले डिजिटल रिपोर्टर दिनेश जोल्हे की रिपोर्ट।